हेलो गुड मॉर्निंग मु सुश्री आपण मन को स्वागत करछि मो चैनल ब्लॉग। तो मु एबे सकाळ उठी गोटे ब्लॉग वीडियो शूट करूछि। तो जदि आपण मते चैनल हंती ताले Wait a minute. Who are you? मुझे सुश्री मो चैनल होछि ब्लॉग गर्ल सुश्री। जदि आपण मो चैनल रे नुआ तबे मो चैनल को सब्सक्राइब करंतु पाखे थे बेल आइकन को प्रेस करंतु ताकि मो तळे नुआ वीडियो अपलोड करबी आपण मन पाखे नोटिफिकेशन पहुंच। तो मुझे जाऊँगी स्किन केयर करी। तो ये मुझे गोटे आइस को लेकिन फेस रे भल से रब करी कहीं आम जदि सकाळु आइस को फेस रे रब करूँ ताले आइस डार्क सर्कल को भी हटाए, पिंपल्स होते पिंपल्स को भी कम करे, ओपन पोर्स जब आपंकर किसी प्रोब्लेम थाए ताले भी क्लीयर हो सहित ब्लड सर्कुलेशन भी बढ़िया। तो मुझे सकाळु उठ स्किन केयर रूटीन वीडियो कर देछि। तो सेटा खाली छात ऊपर थी एबे खरा हलारू रूम को आछि। एबे मु यूज करी एलोवेरा जेल पतंजलि दे जोटा एबे मु जाउची ब्रेकफास्ट करे पे। मु आज ब्रेकफास्ट रे केवल एप्पल और केक खाइबी। तो आउ जा सब थुआइची तो ताको मु भौणी खाउची। तो मु एकुटिया ताको खाउनी। जदि भाबथिबे मु ताले एते खाउची त सेंति किछि भी नै, मु केवल एप्पल और केक ही खाउची। तो जेमिति कि आज मोर हेयर वाश करिवार थिला तो ता पूर्व मु सब पे हेयर ऑयलिंग करे। एबे मोर हेयर मसाज मो अपा करूची। जम्मा खाली लगौनु चुट्टी गुडा सब फाटी नष्ट हो गला केमि रखि चुट्टी के जन चुट्टी ले काटि दे। एते सुंदर चुट्टी तो जति सब बड़ा पे तेल न मारि त चुट्टी नष्ट हो जिवो। तानी त नष्ट कर साला ना जति कि जति जत्न र। तो मोर भी हेयर मसाज सरी छि। मो भी जे शैम्पू करबी। मो शैम्पू करे व्यवहार करबी आकु ए शैम्पू मो लोरियल पेरिस एडवांस रिपेयर शैम्पू यूज करछि। तो तारे कवरटा हजे जे मिलुनी। तो मुझे हेयर वाश करके आसी सारी। एबे आज गोटे शूटिंग करिवार थिला गोटे वीडियो। तो टिके टाइम नहीं, टिके मार्केट जिबार अछि। तो एबे हमर रोसई चलछि। हमर मास्टर शेफ बस के जगह रोसई करछंती कुकिंग एडवाइजर को उपदेश नै की। तो एबे माछ तरकारी होछि। तो जेमिति कि आपण देखुचंती ई हेला हमर मास्टर शेफ। ये बहुत भलो रोसई करंती। तो मास्टर शेफ पर किसी दिन पर गोटे कुकिंग चैनल लॉन्च होबार अछि। ओह माय गॉड वाओ। तो श्योर सब्सक्राइब करिवे। ओके। तो मु एबे आस्तिली मो अपा घर गाँ रे बन्या हो जाइछि। पानी सबुआडे केवल एई तांको घर जगह ही सुखिला अछि। माने टोटली आंको माने जगह को ही पानी उठिनी। बाकी तांको रास्ता भी टोटल उड़ी जाइछि। तो मु एबे तांको बारी पटे छिडा है कि वीडियो शूट करूछि। एटा हला हमर लंच टाइम। आमे समय समस्त मिसिकी खाउछु। तो आम घर आज रोसे होइछि भात, माछ तरकारी, डाली, पोटल भजा और काकुड़ी। एबे सरी जाइछि हमर लंच करिवार किछ समय परे मु फ्री हो जाए। तो फ्री हो गला परे मु वीडियो जदि बा किछि शूट करिवार थाए ताले मु वीडियो शूटिंग हम आगो सारी दिए। तो तापर जो सी वीडियो एडिट करे न थंबनेल क्रिएट करे न फोटो भी जदि किछि रहि थे एडिट करे पे न ताको भी करे। तो आज मोर सेमिति किछि काम नाही, वीडियो शूट करिवार थिला हेले आज मोर मार्केट जिबार अछि। तो सेतमे आज मु वीडियो शूट करलिनी। तो एबे बसी कि मु फोटो एडिटिंग करछि। तो मु बेसी समय टीवी देखेनी। जति समय टीवी देखे मो फेवरेट कार्टून छोटा भीम देखे। आज बहुत भलो फिल्मटा दउछि सेतमे बसी मो टीवी देखछि। जेमिति कि आपण मानको कहिथिली आंको गाँ रे बन्या हेछि। तो सेही बन्यार किछि दृश्य म आपण देखौछि। तो एई जो बन्या पानी ये पूरा रास्ता ऊपर को माने टोटली पहाड़ ऊपर को ही चढ़ी जाइछि। रास्ताटा ही केवल सुखिला अछि। ता सेपटे सबोडे पानी खाली एठी आंठुए पानी होतला।
एबे हम मार्केट जाऊँ तो बाटर रोड साइड रे जो सब जगह पानी रे बुड़ी गई तो सेगुड़ा मुझे देखी। तो ये संध्या जाइए मो छात उपर अच्छी तो ये संध्या समय मत छात उपर एकुटिया बस बहुत भल लगे। तो एमती संध्या बेले बसी बसी मोर कॉफी पीवा गोटे बहुत बड़ खराब अभ्यास हो जाता तो मु कॉफी बहुत पीली। तो एबे मो धीरे धीरे से अभ्यास को परिवर्तन करने चेष्टा करलानी। मत लगुच आपन केबे एमती पढ़ा देखि नथिबे। जेमिति संध्या हुए आम सब पढ़ारे बसी पड़ू से माने टेबल ऊपर रही पड़ुछंती मो बेड रे रही पड़े कहीं मत टेबल ऊपर पड़ले केमती बहुत अनकंफर्टेबल फील हुए से मो सब बेड रे पड़े। तो एबे हमर डिनर टाइम मो सब मैंने लेट रे खाए 10टा पर खाए किंतु आज मोर वीडियोटा एडिट करिवार अछि तो सेति मैं आज जल्दी खाऊची। तो ये थी मोर पूरा गोटे दिन वीडियो मु आज जहाँ सब करी सहित शेयर करछि। तेबे जदि मो वीडियो आपण मानक पसंद आछि ते मो चैनल को सब्सक्राइब करंतु मो वीडियो को लाइक और शेयर करंतु पाखे बेल आइकन को प्रेस करंतु ताकि मु जतोल नुवा वीडियो अपलोड करिबा आपण मन पय नोटिफिकेशन पहुंची जिवो। सेतबेला पय रहउछि देखा बा गोटे नुवा वीडियो रे।